जींस वाला, जींस वाला, जींस वाला ना। ए पहली बार पूरा जींस पहिने हे, नहीं तो हाफ वाला जींस पहिनत रहिस हे। मुंदरी ले हूँ। लोकल मुंदरी। अरे, का कहिथे, खजूर। बिन खजूर। हाँ, बिन के खजूर। टाटा कर दे बेटा, टाटा कर दे। चल टाटा कर। अभी टाइम होथे शाम के 6:30 अउ आज बहुत ज़्यादा पानी गिरत हे बाहर में। अउ आज कौन सा दिन हे अम्मा? मंगलवार ना, आज मंगलवार हे। अउ आज हे हमर सब्सक्राइबर के बर्थडे। देख, देख, पूरा चाहथे ना। ता आप हो दीप्ति देवांगन जी, आज आप मन के बर्थडे हे, ता जन्मदिन के बहुत बहुत बधाई। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepti, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. खुश रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा। अउ आज बसंत पंचमी भी हे, है ना माँ? हाँ। त बसंत पंचमी के भी आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ खोले डांग गड़ गे रे। हाँ। कैसे बिना बाजा गाजा गड़ गे, पता नहीं चलिस। त अभी मैं बनात हव खाना, अउ ए गोलू बर, गोलू नानू बर, अउ हमर बर बरी आलू अउ चिंगरी। गोलू चिंगरी नहीं खाए, त ओखर बर अंडा आलू। अउ सनी, सनी, ममा बर कुछ मैसेज भेजबे? दउआ। ममा बर, पापा रे भैया। कुछ बोलबे? मोबाइल में पापा कब आ सकते? कब आवेगा? कब आबे कहिके पूछत हे ममा। अउ हमर ममा के नाम का हे, ओखर बहिनी बताही। आ, बताबे। मोर मितनहा भैया हे, वो रामलाल नाम हे, रायपुर में रहथे। हमर बर मस्त छोटे छोटे समुद्री भुंजी भेजथे। अउ भेजबे ममा, बढ़िया मिठाथे। तब मैं खाना बनात हव जी। हमर एक सब्सक्राइबर के अउ बर्थडे हे, नाम तो नहीं बताया हे, दीपक राजपूत जी, आप मन अपन गुड़िया के। त हैप्पी बर्थडे बेटा, खुश रहा, भगवान लंबी उम्र दे अउ हमेशा स्वस्थ रहा। तोला गाड़ा गाड़ा बधाई हो बेटा। जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अभी हम जाथन बारी साग लाए बर, लाल भाजी अउ आलू। एदे कुंदरू फरे हे। ये तो पूरा भर गया। ये तो टुकनी में डाल दो। संगवारी हो, आप मन कैसे हवा? बने बने हवा ना? जय संगवारी हो, आप मन बने बने, कैसे हवा? बने बने हवा ना? तुम बने बने हवा। ये दे हमर एक सब्सक्राइबर, अपन नाम बता सब्सक्राइबर साहब। रिंकू कश्यप। हाँ। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव कि तुमन सब बने बने हो, है ना? नहीं जानो। मोर नाम नहीं लच कहिके ना रिंकू हा, मोर बर गुसियार हे। अउ जबकि मोर वीडियो में आथे ना। हमार वीडियो करबे कि हम पसंद करथन। तबे तो वीडियो नहीं बना, तबे सीखा। बनाना दीदी वीडियो। भाभी ला फेंक दे, हम बता। काची? माँ मैं कम नहीं करी, मैं सब ला फेंक दूँ। 5 रुपया के एक जूरी। माँ तो मो सामान ला मत छूना, मैं अपन बना। नहीं कर। चिंटू कुर्सी साफ करत हे, रगड़ रगड़ के। बने साफ कर दे हैं बेटा, चमचमा जाए। हाँ चिंटू। चावल धो के ले आए अउ भात ला एती चढ़ा दिए हूँ। अउ नानू बनाथे लाल भाजी, बघार के लाथे भाजी ला। पंखा चलाथे गोलू ह। मंगसा गलक तो बहुत ज्यादा हे। गोलू, जा तो बोइर उर मन ल निकाल देबे। गरजत बिजली आथे, छानही म टंगा हे, निकाल दे। नइ अमरावय ना हमर तीरा, लउकत गरजत हे। छुच्छे खाना खाना, हाथ तो नहीं धोए हैं, अब भूख लगे लगी जोर से। बटकर तल ली और नानू बटकर तलत हे। त बटकर ला तले बर हमन गैस ला चालू कर लेबो अउ तेल ला गरम कर लेबो अउ फोरन बर लिए हन हमन प्याज अउ मिर्चा। बेटा बात करवा दे। हेलो। हाँ, लाल भाजी खाइस हे चिंटू हा, है ना? चुक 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 रेल चली, कहाँ चली बे, कहाँ चली? चिंटू बोला अम्मा के घर, चिंटू बोला बाबू के घर, चिंटू बोला क्या मामा के घर। जहाँ जहाँ ये जाएगी मंजिल तक पहुँचाएगी। चुक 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 रेल चली, कहाँ चली भाई, कहाँ चली? टू, चुक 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 रेल चली, कहाँ चली भाई, कहाँ चली? पकड़, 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 पकड़। त तेल ह गरम हो गे, तब दे देबो फोरन। त फोरन ला अच्छा से भूंज लेना हे, जब तक ओकर रंग नहीं बदल जाही तब तक। अब बटकर ला डाल के बस का करना हे, खोते जाओ, खोते जाओ। से खोत जाना हे अउ थोड़ा सा भुंजा ली, ओकर बाद डालबो नमक। पहिली ले डालबो त खरखराए लगही, त नमक ला डाल के थोड़ा से अउ भूंज लेबो, ओकर बाद फिर तले बटकर तैयार। मोर जोर से भूख लगे रहिस, त मैं खाए बैठ गे हंव। ये वाले बटकर ला हमन कहाँ पाए हन, आप मन ला कुछ दिन के बाद पता चलही। ये वाले वीडियो मातृ पितृ दिवस के बाद वाला वीडियो हे, अउ अभी वो वाले वीडियो नहीं आए हे, मैं एडिट नहीं कर पाए हंव, त यही वाले वीडियो ला मैं पहली भेज दिए हंव। खा लिया मैं खाना, नानू हमर खात ले खेलाइस चिंटू ला। अब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।